दुई के दुई, दुई दुगुणे चारि, दुई तिरि छ, दुई चौ आठ, दुई पंचा दस, दुई छ बार, दुई सता 14, दुई अष्टा 16, दुई नुआ 18, दुई दशा 20, तिनि के तिनि, तीन दुणे 6, तीन तिरि 9, तीन चौ 12, तीन पंचा 15, तीन छ 18, तीन सता 21, तीन अष्टा 24, तीन नुआ 27, तीन दशा 30, चारि के चारि, चार दुगुणे 8, चार तिरि 12, चार चौ 16, चार पंचा 20, चार छ 24, चार सता 28, चारि अष्टा 32, चारि नुआ 36, चारि दशा 40, पांच के पांच, पांच दुगुणे 10, पांच तिरि 15, पांच चौ 20, पांच पंचा 25, पांच छ 30, पांच सता 35, पांच अष्टा 40, पांच नुआ 45, पांच दशा 50, छ के छ, छ दुगुणे 12, छ तिरि 18, छ चौ 24, छ पंचा 30, छ छ 36, छ सता 42, छ अष्टा 48, छ नुआ 54, छ दशा 60, सात के सात, सात दुगुणे 14, सात तिरि 21, सात चौ 28, सात पंचा 35, सात छ 42, सात सता 49, सात अष्टा 56, सात नुआ 63, सात दशा 70।